हाँ, तो कती आ रही। पाणी भी नसीब कोनी होगा, इसा मिलागा दीबिया बेबे तै। तेरे बाप की तो फूट रही थी आँख, इसा घर देख्या। आई क्यों कोनी? तू ठीक सै के? हाँ, तू ठीक है? मैं भी ठीक हूँ। अरे लाडो, मेरे सुपने में भी कोनी आवे, के खोट कर दिया मन्ने तेरा। भाई, मैं नाट आया हूँ अगले नै, अक मैं छोरी का रिश्ता तोड़ू हूँ थारे तै। हाँ। बढ़नी का। हाँ, हाँ। क्योंकि मैं आगे पाछा अगले सै कोन्या। हाँ। बाप का डसला था, हो गया मेरे। हाँ। तो छोरी उड़ै जाई दुखी करनी है। मैं साफ नाट्या, अक मैं रिश्ता को राखूं। ठीक है। ए छोरी, तेरे ती पाणी की री पूजा, इतनी कोन ल्याई। और छोटनी छोरी का रिश्ता राखांगे उड़ै। अच्छा, अच्छा। बढ़िया। ले बेटा। और वो दिव्या कड़ै है? दिव्या बाबू आड़े थी। चलो, बोल उसनै। और बोल रखी ठीक सै, जो करणा था वो कर दिया। क्या कर दिया बाबू? सारी सुणन लाग रही हूँ। तो बे सारी सुणे ली तो इब के बताणा है? हाँ। हैं? यो चीज आपने पहली तै कोनी दिखे थी कि उसका माँ बाबू सै के ना, उनका खाना दाना सै के नहीं? मैं बताऊं, पहले आप अच्छा ही बात कोनी, बात सै आज की, आज के है उनका? पहले सुथरा ब्याह था, बाप कमाणिया था सर पे। और जब मेरा ब्याह हो जाए, उसका पाछे किमे हो जाए जब? वो पाछे ही पाछे देखी जा, इब ते ब्याह तो कोनी होया ना। वो खामखा बावली हो रही। के करेगी भूखे नंगड़ आदमियां जाके, और किते ठीक सै सुथरी जगह देख देंगे। देख, तेरा चाचा की स्याणी बात करण लग रहा है। चाचा, जब मेरा ब्याह होगा तो उसे घर में होगा। छोरी, मैं बताऊं, सुथरा काम चालण लाग रहा है, तू उल्टी बात ना करया कर। टोटे नै धरी क्यों बणै है तू? तो छोटी नै ब्याह दे और मैं रह जांगी, फिर सारा गाम ताना मारेगा, बड़ी छोरी मेरे ना के कमी थी फिर? तो जिद्दे तो कहूं हूँ, ये भी ढाल क्या है, छोरी नै क्यों भेजूं? मेरी छोरी में को कमी सै के? हाँ, सही बात है। तो फिर सुथरा घर देखूंगा को। मेरी खातर कोई घर कोनी देखणा, जेड़ा रिश्ता पहली करा था, उड़े ही मेरा ब्याह होगा। छोरी, मैं न्यू कहूँ, मर जाए हाथ तले तू, फालतू ना बोल्या कर। और जे उड़े मेरा रिश्ता कोनी होया ना, तो भी मर जांगी मैं, बता दी थारे तै। देख लिया भाई, या छोरी न्यू उल्टी बोल रही है, या मन्ने न्यू फूकण लाग रही है, मैं इसका बुरा चाहूँ के? ज्ञान कोनी इसनै। अरे पूजा, इन्हें समझा कर सकोगे? बिना समझ के है। के बड़ी होती, हूँ खामखा बावली बात। छोरी, मैं ठीक कहूँ हूँ। ए, छोह ठुआ दे यार। कोई बात ना, उसका भी गरम दिमाग हो रहा है, ना बोलो आप। गरम दिमाग हो रहा है कि ना हो रहा है? इसने बाद में समझावां, बालक। डट जा तू। इसका न्यू भी तो डर लागे है ना कि मैं ओली सोली ना सोच जा। दिव्या, दिव्या, ए छोरी, बेटी तू जो कहेगी वो ही कर लूंगा, तू कुआड़ खोल दे लाडो। दिव्या, दिव्या, दिव्या। दिव्या, ए। खोल, खोल कुआड़। ये अड़ंगा बध है इसी, और कोई चीज कोनी बध। बधण लाग री माँ। आ गया के तू? मैं तो आ गया। हाँ, तू तो बध है सै बेटा, तेरा तो बेरा है। मेरी बात करो। हाँ। अरे मन्नू को रोटी बना ली? अरे बेटा, रोटड़ी तो बना ली, फिर एक बात सुन मेरी। बोल माँ। भाई, रोटी खा के ना, अर बहू नै लिया। बहू नै लिया? और यो काम बने के बता मेरे तो, सारा तो बारी पोचा कर दिया भीतर। और यो बारणे कोई देखा नहीं, तने सोचा है इस घर में कोई बसा सै के कोनी। आए माँ, ये ब्याह तो काल होया है, पहले तो करया करदी काम। अच्छा, ये पहली बचावण लग गया बहू नै? ये बचांदा कोनी माँ। और? 5-4 दिन और रहण दे। बूढ़ी लुगाई का आखिरी ढाल की बात है। छोरे छिंडे तन्नू का हर माँ बदल कद ल्याणी है? माँ, फिर इब टेम तो कोनी, मेन बात तो या है। क्यां तै कोनी भाई टेम है? क्यां तै के माँ, ड्यूटी पे कोन जाऊंगा। तू न्यू बता, मन्ने के सुख देख्या बेटा? फिर माँ तन्ने घाली थी, मैं नाट गया था। हाँ, हैं? बात तो उड़े आवेगी। माँ, मन्ने सपराव सै, हैं? माँ, फिर घाली तो। तन्ने या बात कही थी, कै दिन हो गए रजा ये मन्ने घाली थी ने, हाँ। और मैं मंगाऊं खा के रोटी, हर होके तैयार बहू लिया बेटा। माँ, फिर कल लिया आए। बेटा, आज लिया, मैं न्यू बताऊं, तड़के ताई तो मेरे ताप चढ़ जाएगी भाई, इस कूड़े में टांडी टांडी। ए माँ, कूड़ा तो मैं ठा दूंगा, इब जाऊंगा और कहूंगा भाई घाल दो, फिर वो न्यू कहेंगे सूट साट कोनी तैयार करा के, मामी न्यू कोनी करा के। वो पहली टेम आ कर दे मेरा बेटा, तेरी बात सुनी होंगी, फोन करके ना वो उधर है, न्यू तैयार हो ले, मैं आऊं सूं। ले फिर एक काम कर दे, फोन तन्ने दे, तू कह दिए। जा, मैं कह दूं, मिला। और एक बात और थी माँ। हाँ। वो के ना उसका, वो ताऊ का के ना, ताऊ राम मेहर के हो रहा था? राम मेहर के छोरा हो रहा था, के डीजे बाजा है? डीजे कोन बाजा, डीजे तो भूंडी खड़ताल बाजे ना तो। तू बिरानी आफत लिया के मेरे धोरै ना धरया करे। और तू इब चाल न्यू चालेगा ना बहू ने बेरा पड़ जाए खड़ताल, फिर मेरे धोरै भी बाज जाएगी। न्यू क्यूकर बाज जाएगी? लोग तमाशे देखे सै और पहली सुझाव सै मन्ने। अच्छा माँ, तेरे कानी माड़ी लखा के देखो, करड़ी नजर तै। अरे तो इसी मैं भी कोन बेटा, अब दाऊ रखूंगी। तू खा रोटी, चला जा। हाँ, ठीक सै, चल, मैं तन्ने बात भी करा दूंगा। अच्छा, जा। चाय बना दी? हाँ, बन गई। और? क्या हो गया? वो तो के था? सोचते रहो सारे दिन, के बात, किमे बात खावै सै के? बात तो खावै ही है। तन्नै न्यू कोनी लागै तन्नै गलती कर दी? तेरे बाबू की बात मान लेंदी तो ठीक रहंदी। किसी बावली बात करो हो, मन्नै गलती कर दी ना। ये रिश्ते तो भगवान के घर बणे हैं। देखो, एक टेम था, अपने भी आया गया का ओड़ ही कोनी था। और आज है ना, ये जो मकान महल वर्गा दिखे दिखे है, भीतर तो थोथा हो रहे हो, डिमक लागी इसके। माँ बाबू के जाए पीछे किमे तो मैं भीतर ते टूट गया, और किमे जो अपणा कने था, वो भी चला गया। फालतू की बात ना करया करे, समय समय की बात है। और वो देख्या है, एक पेड़ होवे है, वो पेड़ की रुख की छाया कई बार इस साइड हो जा और कई बार इस साइड हो जा है, होवे ना, लेकिन पलट के फेर उस छाया आवे है उस साइड भी। अपणी गैल भी यो ही हो रहा है। और मैं थारी गैल रही, क्यों हिम्मत हारो हो तम? नहीं, हिम्मत कोनी हारदा, तन्नै हौसला दे रखा है, लेकिन मन्नै कई बार नू लागे है, यार, ऐसा होता ना तो। मन्नै आज तक थारे ते शिकायत करी है? शिकायत तो कोनी करी, बस। फिर क्यों मेरा हौसला ही तेरे से है, तेरे को देख के हौसला रहे है। लेकिन फिर भी कई बार हो जाए, बात याद आ जाए। किमे ना सोचणी और माड़ा मन करण की भी कोई जरूरत कोन्या। आज तो मन्नै थारे ते बात सुन ली, इब कोनी सुननी। वो याद है, मन्नै थारे ते नू कही थी, मन्नै मुंह दिखाई चाहिए, पर आप नू बोले, इब्बे बता के चाहिए, मैं कहा, टेम आण पर मांग लूंगी। टेम था, क्या बताएं? तो मन्नै इब नू सुनी तुमने पढ़ाई छोड़ दी। पढ़ाई का के, बस नू है, हौसले टूट गए। नू सोचूं यार, पढ़ के के करूंगा, किमे दो पैसा जुगाड़ कर ल्यां, अपना भाई रोटी पानी का जुगाड़ चल जाएगा। थाने मेरी सौगन लागे, अगर जब मन्नै कुछ देखना चाहो हो और जब वो भरे होड़े वचन की हाँ इब पूरा करो, तो मैं सिर्फ एक के बात कहूंगी, आप अपनी पढ़ाई कंप्लीट कर लो और पेपर की तैयारी कर लो फिर। पेपर की तो नया सिरा ते तैयारी करनी पड़ेगी, पेपर करूँ ना तैयारी, मैं थारी गैल मेहनत करूंगी लाग के ना। यार, लाइब्रेरी की फीस, खर्चे, ट्यूशन बहुत हो जाएगा। इबे चाय भी कोनी उतरी ना कठा ते नीचे। सोचे जाओ सारा दिन। अच्छा, नू बताओ, लुगाई कामयाब होवे है, उसके पीछे आदमी का हाथ होवे है। आदमी कामयाब होवे है, तो लुगाई का हाथ भी हो सके है। जब मैं आपके बराबर कमाऊंगी, मेहनत करूंगी, तो क्यों ना होगा? और मेहनत तो ना एक दिन इसा रंग लावे है कि जो लोग बाग बोले नहीं, ये भी देखते रह जाओगे। बात तो ठीक है तेरी, लेकिन मैं सोचूं यार, लोग क्या कहेंगे, पर लुगाई कमाण लग रही है, यो देख। आपने के नहीं लगा है? अब मेरा रिश्ता बाबू तोड़ के जावे था और लोगां ने किमे कही होगी, फिर मैंने इसे घर में ब्याह कर लिया। मैं जिद्दे तो सोचा था, मैं देख, मेरे खातर इसने कितनी परेशानी पहले मोल ली, अर इब तै फिर और मन्ने कोई परेशानी कोन्या। दुख देख्या पीछे सुख आया करे, और भगवान ने चाही अपना करे में सिर्फ मेहनत करना, भगवान चाहोगा। तो मैं भी नहीं सोचूं, मैं तन्ने खुश रखूं बस, किसी भी ढाल जिस तरह मैं राख सकूं, खुश रखूं। मैं दुखी दिख रही हूँ किते तै? कोन्या ना? बहुत खुश हूँ मैं। अच्छा, वो एक बात और कहनी थी। निर्मला आई थी, वो ज्वार काटने की कहवे है, 2 घंटा के 100 रुपये देंगे ज्वार काटने के, तो उसकी गैल जाऊंगी मैं, ठीक सै? सोचने की कोई जरूरत कोनी है। पकड़ो या चाय। देख, मेरे खातर तन्ने के के मजदूरी करनी पड़े। मैं कित्ते कोन जाऊंगी फिर, जे यही बात रही तो। मैं भी नहीं चाहूंगा किते ना जा, तै बैठ, मैं करूंगा काम। हाँ, तो या अगर या बात चाहो ना, तो तन्ने मेरी सौगन लागे है, तमने सिर्फ और सिर्फ अपनी पढ़ाई पर ध्यान देना है। छोटनिया की चिंता, घर की चिंता, सब किमे छोड़ दो, मैं आप करूंगी। ठीक सै, इब चाय पी लो, चलो। के करण लाग रहे हो? आप ना बोलो हूँ। हेलो। हाँ, कल भाई। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है, ठीक है। सुबह 9 बजे ना? हाँ, ठीक है, ओके। अच्छा, न्यू बताओ, मेरा सूट किसा लगा है, इबे सिलवाया है? बढ़िया है। के देखण लाग रहे हो इस फोन में? कद की हो गया देखण लाग रही हूँ। फोन में कोई काम की चीज है जब देखता हूँ। तो यार, यो काम सारी हाण होवे के? थोड़ा बहुत टाइम मन्ने भी दिया करो। कितने दिन, 15 दिन में आई हूँ पूरे, और इसे बात खातर गई थी, अपनी माँ तै भी ना बेरा पाटण दी। अच्छा, ये नौकरी मेरे बाप की सै कि मैं जाऊंगा, जिस टाइम मन करा उस टाइम जाऊंगा, जिस टाइम मन करा वापस आ जाऊंगा, तन्ने टाइम दूं मैं, तन्ने हांडाण खातर ले जाऊं मैं? तो यार, फिर टाइम तो देणा पड़ै है, न्यू थोड़ी ना रिश्ता चाल्या करै। सैलरी अगले 60,000 रुपये दे, थोड़ी कोन देंदे। और तो जितना 60,000 दे हैं ना, तो खून पसीना कढ़वाए ले कती, निचोड़ दे हैं। दूसरे की गोज में रुपया काढणा इतना आसान बात कोनी। तो सैलरी दे हैं या तो मैं मानूं आप काम करो हो, पर थोड़ा बहुत तो देख्या करो ना, घर ने भी कोई है, आपकी बाट देखे जाऊं हूँ, आप कद आओगे। अच्छा, तो इब मैं तेरे तै आऊंगा जद बताऊंगा कि मैं आ गया, हैं? जाऊंगा जद बता के जाऊंगा कि मैं जाऊं। माँ बैठी है बे। तो माँ बैठी यार, मैं भी किमे लागदी होगी आपकी। तन्ने किसी चीज की जरूरत है तो वो बता, तन्ने वो चीज मिलेगी। तो सारी जरूरत तो पैसे तै पूरी ना होती। तो फिर क्यां तै पूरी होया करै? जे भूंडा मुंह राखणा है तो अपणा चली जा, काम कर ले किमे। देख, मन्ने ना भूंडा मुंह ना राखणा, मैं सिर्फ आप तै इतना कहूँ कि पति पत्नी में अगर एक दूसरे ने टाइम देवांगे, एक दूसरे तै बातचीत करांगे, तबे आगे रिश्ता बढ़ेगा अपणा। रिश्ता आगे बढ़ लिया, ठीक है। सड़ोड़ा मुंह लेके मेरे आगे आ ज्या है। ना घणे काम हो हैं, एक काम कोनी कि तू पद्मनी आई है, तेरे तै गैल गैल होया रहूं, पल्ला पकड़ लियो तेरा। तो इतने छो में क्यां तै बोलो हो, आराम तै बोलण लाग रही हूँ मैं तो। एक तो ये टेसवे बाणे बंद कर दे, मगरमच्छ की आंख में आंसू और देख के पिघल देंगे, मैं ना पिघलूं। तो इस चीज का रोणा भी ना होगा के? आपने मगरमच्छ के आंसू लागे हैं। मेरी भाण का रिश्ता तुड़वाया था मेरे बाबू, अगर जो उस टाइम मैं भी तुड़वा लेती ना तो फायदे में रहंदी। फिर क्यों ना तुड़वाया? मैं कद नाट्या तने? अगर मैंने कही थी मैं तेरे तै शादी करूंगा, हैं? या घर क्यां की जिम्मेदारी थी यार, घर क्यां के आगे मैं बोल ना सकूं थी। फिर इब बोल ले, इब ले ले तलाक है, इब कौन सी वार हुई है? के बोलण लाग रहे हो आप? सोधी में भी हो। मैं बिल्कुल सोच समझ के बोलूं हूँ। विनय, के बात है? बाबू, मेरा जी कोनी लाग रहा, मन्ने मेरी बेबे तै मिला लो। तेरी बेबे तै? 4-5 दिन तो गई नै होए हैं, इसा तो तेरा जी कोनी लगता। मैं दिव्या बेबे की बात करूं। दिव्या धोरै कोनी जाणा, ठीक है? और उसका जिक्र भी ना करया कर, तेरे एक ए भाण है, ठीक सै? मन्ने कोनी बेरा, मैं जद लग मिलन हुआ, मैं रोटी कोनी खाऊंगा। किसी बावली बात करण लाग रहा, मैं समझाण लाग रहा, मेरी बात क्यां कोनी मानता तू? मन्ने कोनी बेरा, मैं जाऊंगा। जाऊंगा? बेटा, मैं तन्ने समझाण लाग रहा हूँ ना, मेरी बात नै मान, ठीक सै? और ना तो तन्ने बेरा है ना, मैं मार भी दिया करूँ। ना, मन्ने कोनी बेरा, मैं मिल के आऊंगा, मेरा जी कोनी लाग रहा। तेरा जी कोनी लाग रहा, या जिद रखेगा, मैं कहूंगा, वो कोनी माने तू, हैं? जद लग मिला के नहीं लाऊंगा, मैं रोटी कोनी खाऊंगा। अच्छी जान जोखम आई, टिंगर सै यो मानदा कोनी। तू पढ़ाई पर ध्यान दे ले नै, के करा दिव्या धोरै जाके, हैं? मन्ने कोनी बेरा, मेरा जी कोनी लाग रहा मेरी बेबे बिना। चल ठीक है, तेरे चाचा नै कहूंगा, वो मिला ल्यावैगा, ठीक सै? बस, इब खा लिया रोटी, इब तो रह जा तो डाले, पढ़ भी लिया कर, कोए अक्षर देख लिया कर, जिद्दी ना करया कर, सारी ना छाती फूक्या करो। ले और मेरे धोरै आके बैठ जाएगा आड़ै, बेबे तै मिलणा, बेबे तै मिलणा है। जा कर ले काम तेरा। तेरा। असल में यो बालक के मन तो मेरा भी कोनी मानता। जी तो घणा ए करे छोरी तै मिलूं। वा भी तो ढीली घणी है ना। मेरी बात तो उसने भी कोनी मानी। और चौधरी साहब, ठीक सो ना? हाँ, बढ़िया जी। मींह पाणी? मींह पाणी बहुत बढ़िया। इब तो बहुत बारिश हुई। चोखा ले, दाल धुप जा थारा भी। नमस्ते भाई। विनय ठीक सै? हाँ, ठीक है विनय। चाय पाणी बना ले बेटा। ठीक है मामा। और देना देना? देना है। भैंस है गा? भैंस है। अच्छा। दो बंध री हैं, दूध देवे दोनों। दूध बेचो सो के बिला करो? बिलोवे हैं। बिलो सो? किमे खाया भी करो, हाँ, देखिए तामी। मैं तो फतेहबाज दिखे सै, बनेगा यो पहलवान। थारी भी नीत माड़ी सै, म्हारे लाई ढाल है। इसकी तो सोरटी सी है। अच्छा। हमने देखो था। इस आली सुन के कहे हो? चाचा, मन्ने दिव्या बेबे तै मिल के आणा। के करेगा उड़े दिव्या धोरै? के खागा काकड़िए? भूख लाग रही है ना, तू खा ले बेबे धोरै। ए, इस खातर ले आइए किमे भुजिया भाजिया, ए छोरे खातर। ना, मन्ने दिव्या बेबे ते मिल के आणा है। पाणी भी नसीब कोनी होगा, इसा मिलेगा दिव्या बेबे ते। तेरे बाप की तो फूट रही थी आंख, इसा घर देख्या। ए पूजा हो, ए छोरे खातर खाण खातर ले आइए किमे। के खागा उड़ै, दिव्या, दिव्या। पाणी भी नसीब कोनी होगा, के से उनका भूख्यां है। ल्यो चौधरी, पी ल्यो। हाँ, छोरे नै भी दे। अले खा ले भुजिया। मरेगा मर्दा उड़ै। चौधरी। हाँ जी। तम ये छोरी के देख के ब्याही उरे? हैं? वो भाई नै जिद्दी कर ली थी छोरी नै, जब ब्याह कर दिया। ओहो। ठीक सै मामा, काम कर ले। छोरी नै जिद्दी कर ली। इब हांडै सै नै, हाँ। जाती पल्ली ठाई, लोगां डोले कुचरदी। इब तो घणी पछतांदी होगी। और? लत्ता न्यारा, सलवार न्यारी, कुर्ता न्यारा, पहन तन पर कुर्ते भी कोनी, साची बूझे तो। अच्छा। अच्छा, तो जाके देखां जब बेरा पाटैगा नै। खराब माटी होगी फिर तो छोरी। खराब माटी, तन्नै बेरा कोनी था? रे रे माटी बता, खराब माटी क्यों? अरे पलीत माटी और रहणी बाकी रह रही है। हुंकारे भी भरै सै। पी ले, उन्नै चा तो मिल गई तन्नै, उन्नै चा भी मेरे विचार में इसी देंगे तन्नै वह। जावां, मिला के ल्यावां छोरा नै। के करोगे उड़ै जाके नै? उड़ै बैठण नै भी ठोड़ कोनी थमनै। अर के थारी इज्जत सै उड़ै? जाओगे, मेरे विचार में थारे तै घटिया मन्नै तो कोई लाग्या कोनी देश में। जे इतनी बात हो, हाँ, पाछै भी ल्याऊंगा मिला के, के मिलापा रह गया ही हुए। माणस पड़ा हो ना, तो दर्शन भी कोनी करै। उरे बुला दो फोन करके। हमनै के सही सा, उरे बुला दिया। बेबे नै बता दूं। हेलो जीजी, मैं न्यू कहूं थी, चाचा आ रहा है। हाँ, तो कती आ रही। भाभी, तेरा चाचा, तेरा भाई यार लग रहा। आई क्यों कोनी? तू ठीक सै के? हाँ, तू ठीक है? मैं भी ठीक हूँ। चाचा, राम राम। राम राम। के हालात हो रहे तेरी? ठीक सै, हालात के हो रही है? पहले कह्या मान लिया तो। कह्या के मान ले, बस दुखी थोड़ी ना हूँ। धाम बढ़िया सुथरा काम चलण लाग रहा, और मेहनत करण तै कोई आदमी माड़ा थोड़ी ना हो सै। वो काम कर तू, मैं घर जाऊँ, हैं? चलो, चाय पाणी पियो। बेटा, इब तो वार होवै है, जावां, फेर कदे देखांगे। चाचा, थोड़ी देर और रुक जाते ना। कोई बात ना, चाचा नै किमे काम होगा ना घर जरूरी, तू छुट्टी पड़े ना, जब आ जाइए, ठीक सै? और तू अपना ध्यान राखिए, देख कितना माड़ा हो गया, तू टेम पे खाया कर, हैं? ठीक है चाचा। ठीक है। बाबूजी, वो कुछ पैसे दे देते। एक दिन पहले दिए थे पैसे आपसे। वो तो बाबूजी घर खर्चे में खत्म हो गए। मेरे घर आले की फीस भरनी है। और छुट्टी के टाइम आप छुट्टी करें ना, उस टाइम मेरे को याद दिवा दिया, आपको पैसे दे देंगे। ठीक है बाबूजी। हाँ, ठीक है बाबूजी। चाय के कप, ट्रे, भुजिया, बिस्कुट, बिस्कुट है कमरे। कौन आया था? थम सो ऐसे, थारा कोई आ जाए। क्यों माँ, माया की पिंडी बटका भरा है? के बात, किसे की इज्जत करण सीखे हो के ना? मेरा चाचा आया था, तेरी माँ ने इतनी बेइज्जती कर दी, के कोन्या म्हारा घर नै? कमाल करे, बेइज्जती कर दी। महंगे भाव की भुजिया, चाय, फलानी सी, ढिकड़ी सी, सारी जो दे राखी, रोटी कोनी खुआई के? हाँ, बेरा मन्ने दे राखी, पर जिस हिसाब से उनसे पिलाई है ना, मन्ने पता है, उनके इतने ताने मार दिए। रहन दे, ताने मारने की तेने गोली मार राखी। तू तो चुपे रह। जब थोल लागे ना, बत्ती डाल का छिड़क होगा। हाँ, मारणा ही आवे है, इस तै आगे पीछे किमे तो आंदा नहीं, ना किसी की इज्जत करनी, ना बात। एक जोटा है तेरी बकवास सुणते ने। अरे काम पै तै आया था, न्यू सर में कौन चा पाणी पिया करे, नहीं, सर पर चढ़ दिया है। क्यों आंख्यां मारे सै? के बात सै बिटिया? माँ, क्या कहण की बात सै, घरां बैठा था, नू कोनी चाय पाणी प्या दे के नी, भाषण देण लाग ज्या है। और तो इसा को प्रधानमंत्री नै तू ही पहली से हुक्म चलाण लग गया। बना दे बेटी, जा। माँ, मेरी बात सुन ले, बना तो दूंगी। इसने न्यू पूछ ले, मेरे गेल व्यवहार कैसा करे है, ना कदे ढंग तै बोले, ना टाइम देवे, ना बात। अपना ले है फोन में लागे रहे, नहीं तो बाहर लिकड़ जा है। तो फोन के रुपये ला रखे हैं, जब लागू इसका मैं, और काम आवा आगे तै। तो आज क्या हो गया तेरे? आज की क्या बात हो थी? हळके बोल, हळके, लोग सुणे हैं, देख, भीतां के कान हो बेटी। माँ, मन्ने बेरा है कान हो है, पर कुछ तो इंसान ने सोचना चाहिए, किस तरह रहना घर में, किस तरह नहीं। इन्ने तो जमा ए अकल ना है। माँ, इब काल के या बताओगे मन्ने कुकर रहना, कुकर नहीं। अरे कोई बात नहीं, घुलो ना तामी। माँ, घुलण की के बात है इसमें? और जब मैं इस तरह रहेगा ना, मैं अपना घर में चली जाऊंगी। ए, जा ले तू घर। अरे, गुद्दी मारूंगी तो चाके बेरा कोनी, बहू का हाथ भी ला दिया सै तो। ठीक सै माँ। एक तो चाचड़ी ना जोड़्या कर श्याम बेटी, ठीक सै ने? अपना काम तै काम रख्या कर। मैं तो काम तै काम रख रही हूँ माँ, पर अच्छा नहीं होगा यो। अच्छा होना के। ये बड़ गया इस बात। कौन आता घरां? घरां वो आए थे वो भुक्खड़। जदे तो बड़ रहे। इनकी मैं सिखाए गए होंगे। तेरे कह तो रखी है माँ। अरे, माँ, एक बात बताऊँ, जिस दिन तू ब्याह पर थाला करनी कही थी ना, उसे टेम नाट रहा, मेरे को नहीं पसंद। लेकिन ना बहू लेनी तो या ही लेनी। अरे तो बहू में के रोळ सै, बहू तो दाऊ काम करण लागी, दाऊ सुथरी सै। माँ, किलो पक्का चून ला रख्या है, नहीं सवेरे उठते मुंह देख लेना, तो माँ ने रोटी कोनी सारा दिन। रहण दे बेटा, तन्ने बेरा कोनी। छोरे तन्ने बेरा है, बीए बीए करके न्यू के न्यू हांडे हैं, और तेरा टाइम पर ब्याह हो गया, और तो नक्शा ही बे। और रही दूसरी बात, बेटा तू जाम जरूर रहा है, फिर ये घणा रूप तेरा भी कोन चर्चा पड़ता, कदे न्यू जाणता हूँ मैं बहुत ही सुथरा सूं, फूक्या गया तू टाइम पर। जिनके माँ ब्याह कोनी होंदे, वो के जीवन कोन काट दिया आपका? अरे तो के काटणे में काटे सै, न्यू बताओ ने। तेरा बाप मर गया, इब के जीवन कट्या हो, मन्ने बेरा है ने। माणसां बिना कोई जिंदगी कोनी होंदी। पर माँ। जिन बालकां की माँ मर जा ने, उन बाबुआं ने मुश्किल हो जाए। माँ, हैं? इसे बोल ना बोल रहा है। तू क्यों मरेगी? अच्छा। तेरे ते बड़े तो मैं मर जाऊं। अच्छा, तू मर जा तो मैं क्यां तै जीऊंगी फिर? फिर माँ, तेरे बिना मेरा कौन है? घणे डंगे ना करे, तू और काम कर लिया यार, बहू से घुल गया ना, चल, भीतर चल। माँ, जब फालतू बोलेंगे तो पिट कर रहोगे, और किम बात कोनी। पिट के तो तू रहेगा, या तो के पिटेगी, तेरे लागे कोन धोळ। भाई। हाँ भाई। ठीक सै? हाँ, ठीक है भाई। भाई रे, बेबे गया था, वो तो ठीक ठाक ना? हाँ भाई, वो तो ठीक ठाक है सारे। फिर एक बात कहूँ? हाँ भाई, बोल, के बात सै? पहले मैं छोटनी के गया था। अच्छा। छोटनी आले घणे बढ़िया आदमी तो कोनी, इज्जत कोन जाण दे माणस की इतनी। और मन्ने को था, दिव्या के भी गया था। दिव्या के भी गया था भाई, वा मजदूरी करन लाग रही थी, दिहाड़ी मजदूरी में थी। गरीब जरूर है, इज्जत बहुत करे हैं। ठीक है भाई। इतना दुख आवे तो भाई जाके मिल्या। ना, मैं क्यों दुख पाऊं था, मेरे क्या था, उसके कर्म उसके गैल, मैं तो मैं तो आया मिल। ठीक है भाई। बढ़िया। जी तो घणा ए बळै है, फिर करूं के? नाट्या भतेरा अक बेटी ना, घर तेरे लायक नहीं है। फिर निरभाग मानने भी तो कोनी ना, जितनी खोरी कितनी है ना बाबू, उसे घर में जाऊंगी। पाए जा बेटी दुख, मेरा तो कमजोर तो कोन चल रहा है, एक तो लहू ए बळण में है। प्रिंस। अरे ठीक सै भाई। हाँ, ठीक है भाई। और? ठीक ठाक भाई जी। किस टाइम आया है? ये बस आया हूँ, नहाण खातर जाऊँ था। अच्छा। मेरी भाभी तै मिला है? ना, मैं इब आया हूँ। आज उसका चाचा और उसका भाई आ रहे थे उड़ै। अच्छा रे। फिर घरां कोनी आए वे? घरां भाई वे। के बात, उनका मन कोन करया होगा? मन कोन करया। कही कोनी? ना, कही थी। तेरी भाभी ने कही थी? और के बतळाण लग गया मैं भी, तेरा पेपर किसा होया? पेपर बढ़िया हो गया भाई। थारी मेहरबानी है भाई, पेपर इसा हो गया, इबकै तो मेरे ख्याल में ऊपरला सही सुन लेगा। म्हारी के मेहरबानी भाई, मेहनत कर तू लग रहा। अरे नहीं भाई, हमने भी तो मेहनत करी है, जब मैं भी कुंडी ढोंदा तो फिर मैं पेपर क्यां नै देंदा? हैं, घर का हम चलाण लाग रहे दोनों देवर भाभी। हैं? थारा बहुत सहयोग है भाई। अर देखो ऊपरला जो सुण लेगा इबकै तो पक्के हो लागां भी सीधे पक्के के। उस तै मेरी भाभी तै मिल लिए, वो टेंशन सी में हो रही थोड़ी। अच्छा रे। हाँ, जिब तक वो आए थे नी, हाँ। जिब तक थोड़े दिमाग में वाए बात चल रही है उसका। चलो कोई ना, मैं जाऊँ। ठीक है। ठीक है, मैं करूँ बात। और किमे तो कोई इसी बात तो कोनी कहेगी ना? इसी बात किमे कोनी भाई। अच्छा, नहा लूँ मैं। हाँ, तैं नहा ले, कोई बात नहीं। ठीक है। दिव्या, के बात हुई? कुछ ना, वो इमोशनल सी क्यूकर हो रही है? किमे कोनी हो रहा, बस नुई काम वाम के चक्कर में। काम वाम के चक्कर में? मेरी छोड़ो थम, किमे कोनी हो रहा। थारा पेपर किसा होया? मेरा पेपर तो बढ़िया हो गया, एक नंबर का पेपर हो गया। बस, हे मैया रानी, जिसा एक नंबर का पेपर होया ना, उसा रिजल्ट और दे दिए। रिजल्ट की टेंशन ना ले, पक्के 100 के 100। बस। लग गए। ठीक है। कहा करे, इंसान का कॉन्फिडेंस ही जिताया करे माणस ने। टेंशन लेने की जरूरत है कोनी। रोटी खा ली? इबका नहीं छोड़ा एक भी, और सारे के सारे ओके हैं। एक क्वेश्चन भी कोई न्यू कोनी कह सके यो गलत है। अच्छी बात है। सारी तेरी मेहनत है। मेरी किमे भी मेहनत कोनी है, मेहनत आपकी है। दिन रात जब देखो पढ़ाई, जब देखो पढ़ाई, जब देखो पढ़ाई। फिर पढ़ाई करोगे तो रंग तो आओगी मेहनत। तो नहीं तो हौसला दिया पूरा। एकला माणस किमे नहीं कर सके। एक हाथ तै कदे ताली बाजी है, चाहे वा लड़ाई की हो और चाहे किसे की बड़ाई की हो। तेरा चाचा आया था आज? भाई बताओ। हाँ। तो फिर घरां कोनी आए? ना, उनने ना कोई जरूरी काम हो गया, फिर वे तावली निकल गए। और घर ने सारे ठीक ठाक है वैसे तो। बेरा था मन्ने सारी बातां, कोई बात नहीं। क्या बात का बेरा आपने? इमोशनल ना होया कर, टेंशन लेने की जरूरत कोनी, इब अपने दिन सोळे आ जाएंगे। और वे सारे के सारे देखिए लाइन में आवेंगे। इतनी बड़ाई ना करया कर। बड़ाई की, टेंशन लेने की जरूरत है। जब मैं तेरे पापा नाराज था ना, तेरा पापा भी जब नहीं आओ तो मन्ने बता दी। नहीं, आपां चाल पड़ांगे। किमे कोनी, कित्ते कोनी जाणा, समय बलवान होया करे। मानूं हूँ कि बाप ने बेटी का घर आणा जाणा हो हारी दुखी बीमारी में, और उसकी बात ना मानी मैं, वो ना आणा चाहवे। कितना कितना मेरा दिल भी दुखे है कि देख किसी अभागन बेटी हूँ। कोई बात नहीं, कि मेरा बाप मेरा घर कोनी आवे, पर मैं इसी बात खातर तो नहीं मैं कहूँ कोन्या, फिर तो इमोशनल हो गई है। कोई ना, तम चलो, मैं रोटी घाल के लाऊं। बस, राजी रहेगा, ठीक है? देख, और जब मैं बाप की बात मान ल्यूं, जो किसी दूसरे के ब्याही जाऊं और मन्ने पैसे का सुख हो जाए और वो दुख हो जाए, फिर कड़े जावे रे दिव्या तू? कम तै कम तन्ने आड़ै आदमी का सुख तो सै, घर परिवार तो अच्छा सै तेरा। और रही बात मेहनत की, ये काया किस काम आओगी? मेहनत तो करणी सै, और कमा के खाण में किमे बुराई कोन्या। बाकी तेरे भरोसे है माधव, तू अपने आप देख लिए। अरे हिमांशु। हाँ भाई। क्या हाल चाल है? बढ़िया भाई। क्यूकर के न्यू को टेंशन सी में हो रहा है? बस भाई, टेंशन तो उसमें ले कर्म में है। के बात होगी? अरे तन्ने के बताऊं, तू के समझेगा यार? अरे यार बता, समझां क्यों नहीं के भाई, के बताओगा जी, वे समझांगे। भाई, जे तू मैरिड होंदा ना, तो तन्ने सारी बात बताऊं मैं, के प्रॉब्लम है, के ना है। इब तो जे तेरे बता भी दूंगा ना, तेरे को ऊपर को जाणी है बात। अरे फिर बताओगा जी भाई। जे इतनी करे तो सुन ले भाई। घरां जाऊं तो तेरी भाभी नहीं टिकण देंदी। मन्ने या लेणा है, फलाणा लेणा है, सारी चीजां की घर में मौज रही है, फिर भी कांच रख। अरे भाई, ड्यूटी पे 3 दिन हो गए, नौकरी चली आते। अरे। टेंशन में ना तो काम होंदा ढंग से। अब घरां कह राख्या है कि भाई मैं तो है ना बाहर ड्यूटी के प्लेन ते जा रहा हूँ। कती यार, ये बता, तेरे पे है कोई इस बात का समाधान? अरे नौकरी क्यूकर गई, समाधान तो। देख्या, मैंने कही थी ना, तू मेरी बात सुन के हंसेगा। तेरा अभी ब्याह कोनी होया, जिस टाइम ब्याह हो जाएगा ना, जब सिर पे खोपड़ा बाजेगा, जद बेरा लागेगा। भाई, जितने दिन बचे रहे होंगे, हम तो ठीक सां, हमने कोनी इसे ब्याह करवाने की जरूरत है। जद तू हंसण ला रहा भाई। इतनी बताऊं, जे इतनी गहराई तै बात सुणे ना, तो तेरी आंख्यां में तो आंसू आ जा। अरे भाई, तू नू बता इब के करण की प्लानिंग है तेरी? ये तो भाई ऊपर आला है, जो करागा वो ही करांगे। ये तो सलाह तो या हो रही है कि फांसी खा लें, बढ़िया रवांगे। अरे इसी के बात सोचण लाग रहे माणस, मन्नै तो ना सोची, मैं ले भाई, ज्यादा भड़क में कोनी होगा तो, कि मैं ज्यादा टेंशन में बढ़ रहा है। भाई टेंशन तो नहीं होती रहा। अरे तू नू बता, तन्ने ही फार्म भरया होगा, अक कोनी भरया? मैं कोनी भरया, भाई नै भरया था। अच्छा, के रहा फिर, मतलब रिजल्ट तो आया कोनी होगा शायद? रिजल्ट तो कोनी आया भाई, मतलब भाई तो बोला पेपर बढ़िया। हाँ, लिस्ट तो आ ली होगी, वो मैं लिस्ट चेक करने वाली। लिस्ट तो आ ली होगी यार। फिर भाई चेक चुक कर लियो यार, मन्ने तो भी वो ड्यूटी के कारण मन्ने कर देण ना पाया पेपर, नहीं तो फार्म तो मन्ने भरया था सरकारी में, सरकारी तो सबसे बढ़िया है, लेकिन कोई बात नहीं भाई, चलो ठीक सै, जाया जेकर काम जाता। ठीक है भाई। ठीक है भाई। भाई जी तो हंसे, कोई ना भाई, हाँ इसलिए जिसा टेम आ जाए वो काटना सही रहे। भाई आ गया। एक बार देखियो, कसम सांस हो रहे हैं। क्या बात होगी? तबीयत तो ठीक सै थारी, हैं? मेरा रिजल्ट आ गया। ये तो बहुत बढ़िया बात है। भाई, कुकर सांसम सांस हो रहा है भाई। रिजल्ट आ गया। ओह। तो दीदी। सिलेक्शन हो गया। सिलेक्शन, सिलेक्शन कोनी, लग गए। मेहनत रंग लाई ना आपकी। बिल्कुल। हाँ, हाँ। या तो बहुत बढ़िया बात है। चलो, फिर चलेंगे, आजा। आजा यो भाई, आजा। पानी लगाना। ये फिर लगावांगे, आजा। आजा। मैं चप्पल तो पहन रही हूँ। अरे, चल, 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 चल। मानसू, न्यू किस तरह बैठे बेटा? माँ। अरे, के बात होगी? हैं? अरे, तू बैग बैग भी कोनी ले आया, न्यू किस तरह है? के हो गया बेटा, मन्ने बता। माँ, मेरी नौकरी छूट गई। नौकरी छूट गई? अरे तू न्यू कह था, हमने और भी ज्यादा पीसे मिल्या करेंगे माँ, बाहर जावांगे। माँ, मैं झूठ बोला करता थारे ते। अरे बेटा, मैं माँ थी तेरी, अर माँ का आगे झूठ नहीं बोल्या करे बालक बावला। न्यू कच्चा जी ना करे। माँ? भगवान ने सांस दी है तो जरूर देगा बेटा। क्या हो गया माँ? माँ, मन्ने तो किसी का माड़ा भी ना करया। अरे तो न्यू ना करे तू, मेरे कान देख के जी ले बेटा। होया के है माँ, बताओगे? क्यां तै रोवे है ये? माँ, जिस दिन तै या आई थी ना, उस दिन तै मैं होण लग रहा है। चुप, ऊंची बात तो ना बोलिए बेटा, यो धंधा लेके बैठा करे है। ठीक सै, तेरी जान बच गई। मैं तो न्यू कहूँ कमा के खा ले, कोई आंट कोनी, दिहाड़ी मजदूरी कर ले बेटा। तू आ गया ना मेरे लिए, सब किमे आ गया मेरा चांद। माँ, होया के है, बता दो। बेटी, नौकरी छूट गई, कोई बात कोनी बेटा, रो ना। और कर लिए बेटा, नौकरी और मिल जाएगी। उड़े छूट गई तो। किते न किते मेरी भी गलती है, मैं भी आपके लिए कलेश राख्या करदी। बेटी, मैं तने रोज न्यू कहा करदी, कलेश ने माड़ी हो घर में, काल का वासा होयो, फिर तन्ने भी धीरी कोन धरी। माँ, मन्ने ना बेरा था न्यू हो जाएगी। अर माफी मांगू मैं आप तै। माफियां में के झोली भरे बेटा, छोरा काम का बेटा, दिमाग पर टेंशन ना ले। माँ, टेंशन तो आवेगी। ना, अपने नसीब में जो भी लिखी है ना बेटा, वो भोगनी पड़ेगी। माँ, के भोगांगे? कोई रुपया की आमदनी नहीं, क्यों घर भी चलना, खर्चा भी है। तू खड़्या हो, चल, चल भीतर चल, खड़्या हो। चा बना। वाह, वाह पवन, वाह, बहुत बढ़िया। अरे तेरे तै तो रामफल बढ़िया, गरीब जरूर था, फिर बेटी हंसी खुशी तै विदा करी है। अरे मैं इतनी लाडली गुडली बेटी, अर उसने सीधा करण जोगा कोनी। भगवान कौन से जन्म का बैर उगाया है? मैं भी के करूं, उसने मेरी एक नहीं मानी। ना बाबू, जाऊंगी तो उड़े ही जाऊंगी, उसे घर में जाऊंगी। मैं नाट्या, बेटी ना जावे, तू दुख पावेगी। कोनी मानी मेरी एक भी। आज भीतर तो भतेरा बळै है, बेटी की याद तो भतेरी आवे, फिर क्यूकर के करूं, किस मुंह तै उसके बारणा के जाके खड़ा हो जाऊं, बेटी मन्ने तेरी याद आवे। दिव्या, अरे लाडो करे सुपने में भी कोनी आवे, के खोट कर दिया मन्ने तेरा। दिव्या, ए लाडो, तेरे बाबू की आवाज तेरे ती पहुंचे है के? आए तू किस हाल में है, कदे आके न्यू भी कोनी बतांदी। अरे बाबू, मैं दुखी हूँ, सुखी हूँ। ना रो बेटी, ना रो। तन्ने एक बार भी याद कोनी आई के अपनी बेटी की? बेटी, याद आई से, मैं तो तेरे धोरै आया ना, तू भी तो कोनी आई ना। मैं किस मुंह तै आती उस घर में, जो बाप नू कह दे, मुड़ के मेरी देहली पर ना आइए। मेरी लाडो, सौं मैं कही गई, मेरी लाडो, सौं मैं कही गई। इसा कौन बाप होगा बेटी ने, जो नू कह दिया, मेरी देहली पर ना आइए। ना बेटी, ना दिव्या। रोवे ना बाबू। बेटी, मेरे तो करम में रोणा लिख रहा, बेटी ने याद करे जांदा, रात ने उठ उठ देखदा। मेरी बेटी दुखी है कि सुखी है, लाडो, मन्ने नींद कोनी आई, मैं मैं बहुत खुश हूँ बाबू, ठीक हूँ। इंसान ने चाहिए के, दो टाइम की रोटी और वा मन्ने बढ़िया मिलण लाग रही है। बाबू के आगे झूठ बोले है, तेरा चाचा मिला था मन्ने, नू कहता छोरी दिहाड़ी करदी फिरै, आए इतनी दुखी तू, एक बार तो बता देती मन्ने मेरे लाडो, तेरा बाप मरया कोनी था, जीवा था। दिव्या, बता बेटी। बाबू, वे दुख के दिन थे और म्हारे दुख के दिन गए। हाँ, वो थारे तै खुशखबरी सुनाणी थी। खुशखबरी? हाँ। बता मेरी लाडो। एक तो तू नाना बनण वाला है और दूसरा तेरा जमाई सरकारी नौकरी लाग गया। हैं? हाँ। पापा जी नमस्ते। नमस्ते बेटा, नमस्ते। ठीक हो तुम? ठीक हूँ, ठीक। मैं जाऊँ? ना बाबू। मैं निर्भाग हूँ, मैंने तेरे धक्के मारे थे बेटी, मैंने न्यू कही थी तेरे करम में दुख लेकर आ गया बेटी, मैं तेरे बाप को आने के लायक कोनी ना जी। न्यू ना करो, आ जाओ, अंदर आओ। जा बाबू, आज मुड़ के चला गया ना, तो कदे तेरी बेटी की शकल कोनी दिखेगा। ना बेटी, या बात नहीं, तेरे बिना कोनी जी सकूं मेरी लाडो, मैं तेरे बिना कोनी जी सकूं। आ जाओ, अंदर आओ, अंदर बैठ के बात। चाय पानी पी के जाइए। आजा। म्हारी पूरी टीम की तरफ तै आप सबने प्यार भरी मीठी मीठी राम राम। भाई, स्टोरी तो हमने देख ली, स्टोरी के बारे में ज्यादा कुछ बताने की जरूरत कोनी, फिर भी एक बात जरूर कहूंगा, अक कई बार है ना, हमें जिद्दी करके बैठ जावां हां, अक भाई इस घर में नहीं, हम किते बालक ने और ब्यावांगे ना, उसका जो कर्म है ना, उन्हें चलण दो, क्योंकि उसका कर्म में के लिख रखा है, किसी ने कोनी बेरा हुंदा। और दूसरी बात, बालक अपने कर्म का आगे जिद करया करे है, अक मेरा कर्म उड़े है। स्टोरी में देख लिया होगा, आखिरी में बाप और बेटी का मिलन। बाप भी तड़फै था, अक बेटी तै मिलूं, और बेटी भी तड़फै थी, मगर दोनों मजबूर थे सिर्फ अपने वचन तै। क्यों, बाप ने कह दिया था कि बेटी इस घर में दोबारा पां ना धरिए, और बाप ने भी कह दिया था अक मैं तेरे बारणा आगे नहीं आऊंगा। फिर भी स्याणे माणसां ने कह राखी है, अक झोट्टे गैल अर बेट्टे गैल जो घुलेगा वो माणस हारेगा, झुकणा बाप ने पड़ेगा, क्योंकि बाप ने तो झुकणा ही पड़ेगा। क्यों बेटी एक चीज इसी हो, बड़ी लाडली हो बेटी। और दूसरी बात, इस स्टोरी ने देख के घणी नहीं ना, थोड़ी बहुत शिक्षा जरूर लोगे। इसे के साथ जय जवान, जय किसान, जय भारत, जय श्री श्याम।